जल्दी लिखाई। हाँ, पहला आबे मैं जान रहा, अब्बड़ लिखा। तो लिख, अब मैं एकदम गोरा दिखत हूँ, काबर पाउडर ला चुपर दे वैसु। वाह। करकराहा। देश पहली हादसा में। ये ला देखत आत हो मैं, खतरनाक खाथे, मजा आ जाथे का तोर खाए में? अपन कर भी दिखा ना। मैं नहीं खाऊं भैया एको। नहीं, मोला पता रहिस भाई कि आप हरो ऐसा करके, लेकिन ना आप मुँह ला बांध दे रहे हो ना, तो मोला का पता रही यार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सब झन के फिर से एक नया वीडियो में। और आज के वीडियो में आप मन देख सकत हो, एदे वैसु हा अभी एग्जाम लिखत हे। का चीज के एग्जाम लिखत हे? योगा के संगवारी हो। पूरा बता डिटेल में। PG diploma in yoga. तो पीजी डिप्लोमा इन योगा करत हे, तो आज एग्जाम हवे, 2 दिन के एग्जाम हे। के पेपर होथे तो योगा में? दो। दो पेपर ही होथे और पेपर जो है लगातार हवे आज और कल। तो आज लिखत हे सवेरे सवेरे। के बजे अपलोड होय रहिस हे पेपर ह? मोला तो नहीं पता, मैं 5, 5:30 बजे। 5:30 को उठिस हे तो आ गे रहिस हे पेपर ना? हाँ। 5:30 को आ गे रहिस हे, तो अभी लिखत हे। जमा के बजे करना है? 3 बजे। 3 बजे तक के जमा करना है। और एकर जो प्रश्न पुस्तिका है ना, ओमे 10 ठो प्रश्न दे अथवा अथवा करके, यानी कि पांच प्रश्न बस हवय 10-10 नंबर के। हाँ। 50 नंबर के हवय और 50 नंबर के प्रैक्टिकल रहिस ना, तो हो गए 100 नंबर और दो पेपर बस हवय। तो अउ आप मन ला पीजी डिप्लोमा इन योगा के जानकारी लेना है तो कमेंट करके पूछू, वैसु बताही आप मन ला कि का होथे कोर्स, कैसे होथे, कैसे ओकर पढ़ाई होथे तेला। और आज के वीडियो में बने रहू संगवारी हो, हमन पेपर जमा करे बर जाबो, रोती जाबो, तो दिखाबो आप मन ला का होथे, कैसे होथे करके। तो देख सकथो अभी लिखत हवय भारतीय दर्शन। कौन से क्वेश्चन में आहस अभी, मतलब कौन से? Unit third. Third unit में। ओकर बाद दो ठो बची ना। बिना नहाए लिखत हे, 6 बजे के लिखे बर भिड़े हे भैया, सुबह कन के। रोटी वोटी खा डरे हे, नाश्ता वास्ता। अब के बजे नहा खोर के तैयार होई? लिखाई के मारे बउरा गे। त देखो संगवारी हो, पेपर लिखाई के मारे इतना बिजी हवय। अभी 12 बज चुके हे और अभी नहा के आइस हे, फिर जस्ट नहा के आइस हे, फिर लिखत हे, खाना भी नहीं खाए हे। खाना के बजे खाओ? ये लिखो, लिखो। खत्ता लिखत हे भैया, जल्दी जल्दी, पाँच ठी प्रश्न हे, तेकरे बर 3 बजे जमा करना है। एकर चक्कर में हम भात नहीं खा रहे, भात भी नहीं देते मोर साली। तोर सेती मोला भात नहीं दे, चल ना खाबो यार। संगवारी हो, मोर बहन ह तुहूँ कहिस हे त मोर साथ खाए के। त तें मन मोर साथ खाबे कथे। हाँ। हाँ कथे। चल जल्दी लिख भैया। हाँ, लिखत। जल्दी लिखाई। हाँ। हाँ, पहला आबे मैं जान रहा, अब्बड़ लिखा। तो लिखाई देख के मैं जान रहा, पहला आबे। टिफिन डब्बा मिलही एक ठो। तो जल्दी लिख तन खाबो। हाँ। तो संगवारी हो, अभी हमन ह जात हन कॉलेज, एक आंसर शीट ला जमा करे बर। अब मैं एकदम गोरा दिखत हूँ, काबर पाउडर ला चुपर दे वैसु। वाह। सही में पहली बार गोरा दिखत हूँ। और निशा ल तको लेकर जबरदस्ती के, कहीं काम नहीं है तभो ले दे अपन से। जल्दी काबर जात हन? काबर की संगवारी हो, जो मधु है मोर बहन, ओखर आंसर शीट अभी नहीं लाए हो, काबर के नाप कल के वीडियो में बतान आप मन ला, आंसर शीट पर कल गे रहेन, लेट हो गई तो नहीं मिलिस हे। हाँ, तो अभी आज जल्दी जात हन, 1 बजे, 1:30 बजे तक बुलाए सर मन ह। तो संगवारी हो, मोर अभी थोड़ा सा लिखे बचे, 5 बजे लिखा, नीचे जाके लिखी। वहीं जाके लिखी। चलो फिर मिलथन नांदगांव में। तो वैसु के एक यूनिट ह जो है बच चुके रहिस हे, ओला लिखत हे अभी, और मधु के जो है आंसर शीट मिल चुके हे, मंगिस त ना। कितना टाइम लगी हो लिखत? बस थोड़ा देर और। तो हमन ला बैठा रहे तो लिखत ले। बोलते। पेड़ हेवे मस्त, ऐसे भी छैया है, हवा चलत है, पानी पी पी के जी लेबो ना निशा। कौन से हाथ से हो? संगवारी हो, मोर पेपर में चिरई हा चीची कर दे सब। देते हो तो हम कैसनो रीति जाए रहती भाई, करकराहा। देश पहली हादसा में। अभी वैसु के पेपर जो है जमा हो चुके हैं और यहाँ मिलिस हे कॉलेज में हमर भाई दीपक, जो कि कॉलेज में ही काम करथे यहाँ के। का हरो भाई आप मन हा? मैं यहाँ के बस भाई चपरासी हूँ। योगा डिपार्टमेंट। योगा डिपार्टमेंट के, प्लस स्पोर्ट। और वैसु जो पढ़ाई करत रहिस हे, योगा डिपार्टमेंट में ही करत रहिस हे। तो भाई ह बताइस हे कि हमर वीडियो ला देख के पियानो सीखे हो करके, तो बहुत खुशी होइस हे भाई से मिल के। कल भी मिले रहे हन, लेकिन कल मोला पूछिस हे, कल खिलेश देवांगन हरस का करके पूछिस, काबर कि खिलेश भी और मोर जो कंटेंट हे एके रथे यूट्यूब चैनल में। तो चलो भाई से मिलेन, बहुत अच्छा लगिस हे। और वैसु और भाई तो अभी यहीं पढ़त रहिस हे वैसु ह, तो फिर एकर मन के तो रहिस हे। वो दिन भी मतलब तोरे पास जमा करे रहिस ना एग्जाम फॉर्म, जब जमा करे रहिस हाँ, मोरे पास पढ़े ला। हाँ, तब नहीं जानत रहे, मतलब मैं जानते नहीं रहूँ। हाँ, हाँ। तब नहीं जानत रहिस हे। चल आज फाइनली मुलाकात होगे। त कल हमन कहत रहेन गा कि मतलब पूछे हस ना, त कहत रहे, हमन ला कैसे नहीं चिन्हत, हमू मन यूट्यूबर हरन। हाँ, तब बोल। नहीं, मोला पता रहिस भाई कि आप हरो ऐसा करके, लेकिन ना, आप मुँह ला बांध दे रहे हो ना, तो मोला का पता रही यार। अब धूप के वजह से भाई मुँह ला बांध दे रहिस। त चिन्ह डरिस भाई ह। चलो, आपसे मिल के बहुत अच्छा लगिस भाई, अउ मिलबो। मोला भी बहुत अच्छा लगिस मोर वासु भाई के मिल सके। हाँ, चलो ठीक भाई, हाँ, ठीक है भाई, अउ मिलबो। हाँ, ठीक है भाई। तो संगवारी हो, अभी हमन नारियल पानी पिए के लिए रुके हवन। गौरव पथ के जो रास्ता है, वो वाला हरे हा, आप मन देख सकते हो। कड़ाके धूप है, बहुत ज्यादा धूप है। तो शरीर ला ठंडा करना जरूरी है, ओकरा जैसे नारियल पानी पीना है। निशा, एको बार वो नारियल पानी पिए हस? मोबाइल में पिए हो कथे, मोबाइल में देख देख के पिए। ते पिए हस एको बार नारियल पानी? नहीं। महू नहीं पिए हो एको बार। चलो आज पी के देखा एक बार। ले निश। अरे कुछ नहीं है, चल। कैसे? टेस्ट कैसे? अब ते हैं। ए देख गन्ना, अरे गन्ना जैसे नारियल पानी पिए थे संगवारी हो। हाँ। और मैं नहीं पियत हूँ। तो संगवारी हो, अभी हमन ह घर पहुंच चुके हैं। यहाँ देख सकते हो, खतरनाक पसीना है। अभी बजत है 3:30 और धूप ला तो आप मन ला पता है कितना ज़्यादा धूप है ते ह। अब हमन ह नारियल पानी जो पिए है ना, वो बिल्कुल का रहिस हे, बेकार रहिस हे एकदम। खतरा बेकार रहिस हे। मजाक नहीं करत हो, जो नारियल हमन तोड़थन ना, ओकर पानी ल पीथन, वैसे लगही करके सोच के मैं पिए रहे हूँ, लेकिन इतना बेकार लगिस हे, का ला हम देखाऊँ, अजीब से लागिस नारियल पानी ह। हमन ह नाश्ता करने वाला रहेन, पता है, कुछ खाबो करके बड़ा समोसा, लेकिन नारियल पानी पिए के बाद ना सबके स्थिति खराब हो गई। पेट उराट लाग गया, ओकर सेती कुछ नहीं खाए हन। डोनट लाए हन। अब एक बात बताओ, राजनांदगांव में ना 5 रुपए के मिलथे वाला डोनट है, लेकिन बहुत टेस्टी रथे। एकर अंदर जो क्रीम रथे ना, बहुत मात्रा में रथे। रायपुर में 10 रुपए के भी मैं खरीदे रहे हूँ, तो ओमे भी इतना ज़्यादा क्रीम नहीं रहे जितना एमे रथे। अलग अलग जगह बनत होही कि नहीं, 5 रुपए के डोनट है और रायपुर में जो हमन खरीदथन, अतनीच बड़ रथे और 10 रुपए के रथे, बाकी क्रीम कम रथे। और एक डोनट और आथे गोल वाला, ओमे भी क्रीम कम रथे। बाकी ये नांदगांव में डोनट 5 रुपए के मिलथे, क्रीम बहुत ज़्यादा रथे, मजा आ जाथे खाए में। तो एला खरीद के लाए हन। एकर मन के खवई कोई हद नहीं रहा रे भैया, यहाँ देखत स्लाइस पिया, एकर तो पूछ मत, खवई के मारे पूरा पागल है। एकर शरीर ज्यादा है लेकिन ये कम खाथे, एकर शरीर कम है लेकिन शरीर ऊपर नहीं जाना है, काबर कि एला देखत आत हो मैं खतरनाक खाथे, मजा आ जाथे का तो खाए में। अपन कर भी दिखा ना। मैं नहीं खाऊं भैया एको कन। तो संगवारी हो, अभी रात हो चुके हैं, 9 बज चुके हैं और आज जो है खाए वाए के वीडियो नहीं बना पान, काबर कि चिकन बने रिहिस। चिकन के वीडियो मत बनाबे किस वैसु हो। वाह। वाह ना, ऐसा तो हदे है। सही में बोलिस, चिकन के सब्जी मत बने, चिकन के वीडियो मत बनाबे, कहिस ना? कहिस ना? नहीं के संगवारी, अपने नहीं बने सब। और ज्यादा खा दिस ना, तेकर सेती। अरे बाप रे, मतलब वीडियो बनाए रहते, काबर कि ना, वो लाइन बंद हो गई से हवा करे से। हाँ, संगवारी हो। नहीं, नहीं, मैं वीडियो बनात रहे हूँ, तब बरी हरे कहीं बोलबे वीडियो में कहत रहिस। ना? हाँ ना। नहीं किस, नहीं किस, मजाक करत हो। चलो संगवारी हो, आज के वीडियो ला इही जगह समाप्त करथन। जल्दी मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।